मुझे अपनी लाइफ में कुछ बड़ा करने का एक ही सपना रहा है और इस सपने को पूरा करने के लिए मैं एक बहुत बड़ा कदम उठाने जा रहा हूँ। सिर्फ और सिर्फ चाहिए आप सभी का प्यार और सपोर्ट। हेलो दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये मोर चैनल के सबसे पहला ब्लॉग वीडियो हरे। अब ये वीडियो में मैं थोड़ा डरे हुए भी हूँ, थोड़ा खुश हूँ, काबर कि ये मोर लाइफ के सबसे पहला ब्लॉग वीडियो हरे। अब ये वीडियो में मैं का ऐसे करूँ जेमे आप सब झन ला मोर वीडियो पसंद आए और आप सब झन मोला सपोर्ट कर सको। आने वाला समय में मैं आशा कर सकत हूँ कि आप सब झन ह मोला सपोर्ट कर सको और मोर नया नया वीडियो आप तक जल्दी पहुँचे। संगवारी हो, मैं आऊँ अभी भाठा साइड, काबर कि मोर सबसे पहला वीडियो शूट करना रहिसे, मैं घर साइड तो नहीं कर सकूँ, तो भाठा साइड आऊँ। देख सकत हो, थोड़ी देर बाद जाऊँ अपन घर, फिर हमर गांव के नजारा दिखलाहूँ, कैसे हमर गांव तेला। तो मैं अभी अपन आऊँ धन्नो में, घर साइड जात हूँ, फिर दिखलाहूँ घर साइड के नजारा। अभी वो टाइम 1 बज के 35 मिनट, का करना, अभी गांव में कोई कुकुर तक नहीं दिखत है।